पारिन सारे कहीकि गले कले अष्ट सिद्धि नव निधि को दाता असब वरदान जानकी माता भारत कथा तो कहल ए हनुमान 40 पदटा गाइबा कौन दरकार थिला सारे दरकार थिला आज्ञा सारे कौन भूल से कले कि ठीक कर छंती एथिरे आपण का कथा कहउछंती भीम कथा कहउछंती हनुमान को भीम भाई नुह कि मला कथा तेनु ता भाई कथा रे पचारी से गले कहले दुर्योधन पाखरे रहिला हातरे शंख निधि पादरे पद्म निधि आउ तो बोधे जानि नाहंती आउ निधि कोठे आज्ञा बारा निधि सागर रे सागर को बारा निधि हां हां कोला निधि चंद्र रे गुण निधि रामचंद्र सुबुची क्षमा निधि भगवान निधि गुराक ये स्थान रहिला सिद्धि गुराक काली कहियो निधि तो ये स्थान रे रहिला सिद्धिटा 8टा जाक सिद्धि गोटे सिद्धि कहि दउची भागवत रे लेखा आइछि कहले मन हूँ बेक देहवती ये सिद्धि मन जपती भागवत रे लिखा है मन हूँ बेक देहगति देह हूँ बेक मन गति ये आपण मैंने बसंती मन करेंगे बाहर आंब गछ थेला काढ़े किए नहीं जीव मन जाकि बाहर पहुंच तेणु देहटा एठे मनटा जाकि कवि कहले से कथा नुह मन हूँ बेग देह गति ए सिद्धि मनोज कहंती मन जेउठी करिवे सेठी जिवे ताले 8टा सिद्धि रु केडे बड़ सिद्धि कथाटा कहिली ना देखा 7टा कहिवा हर दी दिन तो अछि आयति कहली गुण निधि क्षमा निधि बारा निधि कला निधि क्षमा निधि आज्ञा हाँ अच्छा भाभी की कहिछि तुम संगे संगे कहिलो मु संगे संगे आज्ञा आज्ञा हाँ हौ हौ हेला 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 ए भगवान कृष्ण आसिकी पहुंची गले पांडव 5 भाई दुर्योधन कहूची दुर्योधन कहला पांडव प्रिय भगवान कहले कृष्ण नाही कहले मु पांडव प्रिय नुह मु जगत प्रिय बेस ना तू मोते मारुछु ना मु काहारी की मारुनी मरुछि कि परी ना भागवत पढ़ुछु ए भागवत रे लेखा आइछि बोले अपना दोषे प्राणी मरे ब्याही रे तले करे मरे रे दुर्योधन तो दोषरु तो भूलरु तू मारुछु तोते कहीं मारू नाहंती दुर्योधन गोटे कथारे राजी हेजियो आज्ञा केमिति राजी हबा कहिला मो दोषरु मु मरुछि बयागी दासंग लेखा विचित्र भारत कहला मु तो जानी बारे किछि दोष करी नाही काहे के मारु छबते ब्रह्मांड बसाई कहला मो जानी बारे मु करी बारे मु थाई की मु कही की मु चाहि की मु केबे दोष करिनी आ केउ दोषरु मरुछि कह नाही कर देला कहला मु किछि कहि किछि दोष करिनी कृष्ण कहिले ताले दोषटा केमति करिछु सुन आज्ञा गोटाए पद गाइबि ना आमर गायक सम्राट रंभावली विश्वनाथ भट्ट जो सिंह लेखा 7टा जाक 12 आसुथिबो ता दोष बाहरुथबो कवि माने परिश्रम करि कि लेखि छंती शिखिथले गाइबो ना खाली गाइबा आउ खाली पोशाक पिंधि के आछि मृदंग टिके ठीक करि दो हां सा टिके बाकी दियो सा कोन को तंटिरु का नाला छिंदे दउछि आम चा बाबू कुआडे गले टिके डाकिलो कोन कोन केते बड़ भूल आज्ञा
आजिकाली सिना मिसिनी बेंगला धान हो गला जेते बेले बलदरे धान बेंगला करूथल चारि हल बलद चाहे बेंगला बुलुथब हेतिकी बेले मो बलदटी भल बोलिकी नेकी घास दब सी आउ चलिबो मेही भांगिबनी ए पाली धोलिला बेले चा दबाटा हेया आज्ञा नहले मन लागिबनी अरे रवि तळे दिन सभा क्षेत्र पदटाकू गायक सम्राटंकर वैष्णव प्रधान लेखा ए विश्वनाथ पट्टजोशी लेखा गायक सम्राट चली गले आउ जने प्रहलाद साहू तांको स्वर जने सम्राट लिखिबे जने सम्राटंक स्वर कले रवि तळे दिने सभा क्षेत्र सोमवंशी देखी छहे नेत्रे अरे मंगल विनाशी दुशाल पटल होची एई बाग पालारा जमान कहले मंगल विनाशी दुशाल पटल ए बुद्ध कथा न सुनी श्रुति बुटल अरे गुरुजन आगे आनी है कहिला दुर्योधन कहला की दोष करिछि कह कृष्ण कहिले कहले दोषटा सुन रवि तळे दिने सभा क्षेत्र रे रवि कहिले सूर्य बार आसिला रवि बार सभा क्षेत्र रे रे दुर्योधन ए रवि तळे कि दिवालोक रे कि सूर्य थाई कि सभा भितरे ना कौन हैला ना सोमवंशी देखी हे नेत्र रे हे सोमवंशी सोमवार आसिला सोमवंशी दुर्योधन तमे देखी नेत्र रे दोषटा कौन होइछि तमे थाई की तमे कही की तमे चाही की हे दोष हैला मंगल विनाशी दुशालम ना मंगल विनाशी दुशालम पट नारी मानकर मंगल हैला लज्जा बसन भूषण वस्त्र वस्त्र हैला तांकर भूषण आज्ञा ए मंगल विनाशी दुशालम पट ए दुशा द्रौपदी रो वस्त्र विवस्त्र करेला बुद्ध कथा न सुनी श्रुति पुट बुद्ध कथा न सुनी श्रुति पुट आज्ञा बुद्ध बार गला मंगल बार गला बुद्ध कहिले पंडित पंडित माने जेते प्रकार बारण कले काहा कथा सुनिलानी गुरुजन आगे आनी आज्ञा गुरुवार पहिले गुरुजन देवता ब्राह्मण केते थिले सभारे बसिथिले शुक्र शिष्य भणी शुक्राचार्यंकर शिष्य हेउछंती असुर राक्षस राक्षसंक भणी गाइलन शनि प्राय थिलु चाहिँ रा सम्राटंक लेखा आज्ञा कृष्ण कहिले दोषटा इठी रहिला नाही नाही आउ टिके सरलिया रे आणे सारला दासंक महाभारत सभा पर्वरे एटा लेखा हिछि कहिले रे दुसा पुरुष सभारे कालू नारी निज तोला नारी निज तोला सभारे कलु नारी निर्यातन बेस तेणु आठो बोली कि आ कौन दोष कहबी दुर्योधन हाथ जोड़ी देला प्रभु को पाद तले पड़ी गला कला क्षमामय दया सागर दुखी संगात मु द्रौपदी वस्त्र हरण करी नाही ना तू वस्त्र हरण करिनु आ कौन पाट पिंधौथिलु ना प्रभु कौन कली जगत जन केही जानी पारिले ए कवि माने 18 खंड पुराण लेखिकी थोई देले दुर्योधन रो दोष बोली नारे जगत लोक सिना बुझी पारलेनी कवि माने सिना बुझी पारलेनी मु तो बुझीवा वाला मो आगे कह दुर्योधन ताले द्रौपदी रो वस्त्र हरण तू करि नथिलु
ଆଉ କଣ କରୁଥିଲୁ ସେତେବେଳେ କହ। କୁହ। ନା ପ୍ରଭୁ ଆରମ୍ଭ କରୁଛି। ହେ ପାଣ୍ଡବ ପାଞ୍ଚ ଭାଇ ଶୁଣ। ମୋର ଆଉ କେହି ନାହିଁ ନା ତମେ ମୋ ସାକ୍ଷୀ। ସାକ୍ଷୀ ମୁଁ କହିବି ତମ ଦ୍ରୌପଦୀ ବସ୍ତ୍ର ହରଣ ମୁଁ କରିନି ରେ। ତମେ ପରା ମୁହଁ ପୋତିକି ବସିଥିଲ ବସ୍ତ୍ର ହରଣ କଲା ବେଳେ କେହି ଚାହିଁନ। ନା ନା କଣ ଦେଖିଛ? ଚାହିଁଥିଲେ ଦେଖିଥାନ୍ତ କିଏ କିଏ ବସ୍ତ୍ର ବସ୍ତ୍ର ହରଣ କଲା? ଦୁଷା କରିନି। ନା ଆଜି ପ୍ରମାଣ ଦେବି। ଦୁଷାଟା ଭଲ ପିଲା। ପାଞ୍ଚ ଭାଇ ତମେ ମୋ ସାକ୍ଷୀ। ଆଉ ଏ କୃଷ୍ଣ ସାଙ୍ଗରେ ବିପଦ କଥା ହେବି। ଆଜ୍ଞା ରାଜନୀତି ଆଉ କୂଟନୀତି। ଜଣେ ଜଗତ କର୍ତ୍ତା ରାଷ୍ଟ୍ରପତି ଜଣେ ରାଜା ଦୁଇ ଜଣଙ୍କର ଯୁକ୍ତି କେବଳ ଭାରତ ଗୀତି ଆଉ କିଛି ନଥିବ। ମୋ ବାପା ତାହେଲେ ଶୁଣ ସମୀକ୍ଷାଟା କେମିତି ହଉଛି। କହିଲେ କୃଷ୍ଣ କହିଲେ କୂଟନୀତିରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଯେବେ ବସ୍ତ୍ର ହରଣ କରୁନଥିଲୁ ଆଉ କଣ କରୁଥିଲୁ କହ। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆରମ୍ଭ କଲା ଗୋଟାଏ ପଦ ଆଣେ କୃଷ୍ଣ ସିଂହ ମହାଭାରତ। କହିଲେ ପ୍ରଭୁ ମନ ଦେଇକି ଶୁଣ ଭୁଲ କହୁଛି କି ଠିକ କହୁଛି? କହିଲେ ଗୋଟିଏ ପୁରୁଷ ଗୋଟିଏ ନାରୀ ବିଧାତା ଧରି ସଜନା କରି ବିଧାତା ଧରି ସଜନା କରି ବିଧାତା ଧରି ସଜନା କରି ଗୋଟିଏ ପୁରୁଷ ଗୋଟିଏ ନାରୀ ବିଧାତା ଅଛନ୍ତି ସଜନା କରି। ଗୋଟାଏ ପୁଅ ଗୋଟେ ଝିଅକୁ ବିବାହ ହବ ଇଏ ବିଧାତାର ଘଟସୂତ୍ର। ନଚେତ ଗୋଟାଏ ପୁଅ ତିନିଟା ପାଞ୍ଚଟା ସାତଟା ବିବାହ ହେଇପାରିବ କି ନାହିଁ ବାପା? ସେତିକି ନୁହଁ ଆପଣ ମାନଙ୍କ ରାମାୟଣ ପୁରାଣ ଉତ୍ତର ଭାରତ ରାଜା ଦଶରଥଙ୍କର 750 ଭାରି ଗୋଟେ ଫ୍ଲକ ତାହେଲେ ଗୋଟେ ପୁଅ ଅନେକ ବିବାହ ହେଇପାରିବ। କୃଷ୍ଣ କୂଟନୀତିରେ ପଚାରିଲେ କହିଲେ ଗୋଟେ ଝିଅ କେତେଟା ବିବାହ ହବ? ସେଇ ସାରଳା ରାସ ମହାଭାରତ କହିଲେ ଏକ କନ୍ୟା ଅନେକରେ ରହିବ ଯେ ବିବାହ ହୋଇବ ଯେ ବିବାହ ହେଲେ ଅସତି କହିଲେ ଗୋଟାଏ ଝିଅ ଅନେକ ପୁଅଙ୍କୁ ବିବାହ ହେଇପାରିବନି। ନା ଯେବେ ବିବାହ ହୁଏ କଣ ହବ? ପଚାରିଲେ କୂଟନୀତିରେ କହିଲେ ଯେବେ ବିବାହ ହୁଏ ନା ତାକୁ ଗୃହ ଧରନି ସହଧର୍ମିଣୀ କୁହାଯିବନି ଗୃହ ଲକ୍ଷ୍ମୀ କୁହାଯିବନି ଭାର୍ଯ୍ୟା ସ୍ତ୍ରୀ ଇତ୍ୟାଦି କୁହାଯିବନି। ନା ଆଉ ତାକୁ କଣ କୁହାହବ? ନା କୂଳଟା କଳଙ୍କିନୀ ବେଶ୍ୟା। ନା ତାହେଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆମ ଏ ଭାରତରେ ଏ ଭାରତର ନ୍ୟାୟକୁ କିଏ ଭୁଲ କରିଛି କି? ସେ ଜଣେ ତ ନା ଏ ଜଣକ କିଏ? ଆଜ୍ଞା ସାରଳା ଦାସ କହିଲେ କହିଲେ ଏକା ଦ୍ରୌପଦୀ କହିଲେ ଭାରତର ସମ୍ବିଧାନ ଭୁଲ କଲା ଦ୍ରୌପଦୀ। ଗୋଟାଏ ଝିଅ ପାଞ୍ଚଟା ପୁଅଙ୍କୁ ବିବାହ ହେଲା ତେଣୁ ଜଗତ ଲୋକ କହିଲେ ଏଇଟା ଅସତୀ। କୃଷ୍ଣ କହିଲେ କହିଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନରେ ଦ୍ରୌପଦୀ ତମ ଘରର ବୋହୂ ତମ କୁଳର ଯଶ ଭାଉଜ ଆରେ ଅସତୀ କହିବାଟା ତୋତେ ନିନ୍ଦା ହଉନି? ନିଶ୍ଚିତ ଆଜ୍ଞା ତମ ଘର ବୋହୂଟାକୁ ଜଣେ ଅସତୀ କହିଲେ ତମକୁ ନିନ୍ଦା ହବନି? ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଏଇଟା ପରା ତମ ଘରର ଛିଦ୍ର କଥା ତୁ ଫେର କେମିତି କହିବା? ଆଜ୍ଞା ଘରର ଛିଦ୍ର କାହାରିକି କହିବ? କେତେଟା କଥା କହିବନି? କେତେଟା କଥା କହିବନି? ନୀତି ଶାସ୍ତ୍ର ପ୍ରମାଣ ଦେଇଛି। ଆଜ୍ଞା କହିଲେ ଆୟୁର୍ବେଦ ଗୃହ ଛିଦ୍ର ମନ୍ତ୍ର ମୈଥୁନ ମହୋଷଧି ଅପମାନ ତପଦାନ ଆଜ୍ଞା 9ଟା କଥା ଲୁଚେଇବ। ଆୟୁ କି ବୟସ କି ଆୟୁଷ କେତେ ବୋଲି ପଚାରିଲେ କହିବନି। ନା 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 କହିବନି। ଆପଣ ଦେହ ଠିକ ଅଛି ଚେହେରା ଠିକ ଅଛି ବୟସ 60 ହେଲାଣି ଯଦି କିଏ ପଚାରି ଦିଏ ଆପଣଙ୍କ ବୟସ ନା 60 ସେ ଦେଖିକି ଦୃଷ୍ଟି କରିବାଟା ଟୋକା ଭଳିଆ ଦଉଛି 60 ବର୍ଷ ତେଣୁ ବୟସଟା ଠିକ କହିବ। ବିତ୍ତ ଧନ ଘରେ କେତେ ଟଙ୍କା ପଇସା ଅଛି ସୁନା ରୂପା ଅଛି କହିବନି କହିଲେ ଆଜ୍ଞା ଡକାୟତ ଲାଗିବ। ଗୃହ ଛିଦ୍ର ଘରେ କଳି ଗଣ୍ଡଗୋଳ ଲାଗିଛ ଖାଆ ପିଅ ନାହିଁ ବାହାରେ କହିବନି ଆମର କଳି ଲାଗିଛୁ ରୋଷେଇ ହେଇନି। ଆଜ୍ଞା
ମନ୍ତ୍ର ମନ୍ତ୍ର ହଁ ଲୁଣ ଫୁଙ୍କା ମନ୍ତ୍ରଟିଏ ଶିଖିଛ ଯିଏ ଆସିଲେ ଲୁଣ ଫୁଙ୍କିଦବ ମନ୍ତ୍ରଟା କହିଦବ ମହୋଷଧି ଆଜ୍ଞା 5ଟା ଗଛର ଚେର ମୂଳ ପତ୍ର ଫୁଲ ଏକତ୍ର କରିକି ଦେଲେ ରୋଗ ଭଲ ହଉଛି ଦବ ଗଛ ଚିହ୍ନେଇ ଦବ ଅପମାନ କୋଉ ଗାଁକୁ ଯାଇଛ କୋଉଠି ସାଇକେଲ ବଜେଇ ଦେଲ 5 ଲୋକ ଏକାଠି ହେଲେ ମାଡ ଦେଇକି କାନ ଧରିକି ବସ ଉଠୁ କରେଇଲେ ଗାଁରେ ଆଇଲେ କହିବନି ଗାଁ ଲୋକ କହିବେ ବଳୁଆ ତ ଦେଖଉଥିଲୁ ଏଠି କାନ ଧରି ଗାଁରେ କାନ ଧରିକି ବସ ଉଠଉଥିଲା ତପଦାନ ତପସ୍ୟା କରୁଛ ଗୀତା ପଢୁଛ ଭାଗବତ ପଢୁଛ ବୁଲିକି କହିବନି ମୁଁ ଅଧା ଭାଗବତ ନ ପଢିଲେ ପୁଣ୍ୟ ଚାଲିଛି ଆଉ ପାଲା ହଉଛି ଚାନ୍ଦା ଦବାକୁ ପଡିବ ନା ସେ ଧନୀ ଘର ଯେ 300 ଟଙ୍କା ଦେଲା ମୋ ପୁଅ ମୂଲ୍ୟ ଲାଗୁଛି ମୁଁ 500 କହିବନି ଦେଖେ ହେଇକି କହିବ ଦାନ କରିଛ କାରଣ ଦାନ କରିଛ ପୁଣ୍ୟ ଚାଲିଯିବ ନବକର୍ମାଣି ଗୋପ୍ୟତେ ମୋ ବାପା ମାନେ ଏମିତି ଯଦି କେହି କରିଥବ ମୋ ଦୋଷ ଧରିବନି ମୋ ଚାନ୍ଦା ଆଦାୟ ତେଣୁ ଆଜ୍ଞା କୃଷ୍ଣ କହିଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନରେ ଏଇଟା ତମ ଘର ଛିଦ୍ର କଥା